साढ़ी जेह्ड़ी रैली ही, उसी कल्मिनेट गै उत्थै होना हा महाराजा हरि सिंह साहब दे स्टैचू उप्पर। उत्थै कि कोई पुल निं बंद कीता गेआ, कोई लोकें गी जिसी आखदे न कि कोई इनकन्वीनियंस नेईं कीती गेई। एह् ते जस्ट एह् में आखा ना कि रैली दी शक्ल च, क्योंकि ओह्दे च मोटरसाइकल बी हे, कारां बी हियां, साढ़े प्रधान होर बी हे, साढ़े यंग लायर दी टीम बी ही। तो बेसिक मकसद लोकें गी परेशान निं हा करना, जद के जम्मू दे सिविल समाज गी एह् सूचित करना हा कि अस थुआढ़ी आवाज़ चुक्की ऐ, अस लोकें च अज्ज आए आं कि भाई तुसें एह् दस्सन आस्तै कि भाई सरकार ने साढ़ी गल्ल निं सुनी और समाज गी बी अस इन्वाल्व करना चाह्न्ने। तुसें दिक्खेआ कि जदूं बी जम्मू बार ने कोई बी मुद्दा चुकदे न जम्मू दे रिलेटेड, और तुसें दिक्खेआ कि ट्रेडर एसोसिएशनां जेह्कियां इत्थूं दियां चैम्बर ऐ, और प्लस होर बी जेह्ड़े इंटलैक्चुअल न जां साढ़ा सिविल समाज ऐ, बार हमेशा सारें कन्नै लेइयै चले। अस दिक्खा करने आं कि पिछले किश समें थमां साढ़े वकीलें गी अपनी मंग गी लेइयै सड़कें उप्पर उतरना पवा करदा ऐ। अज्ज भी वकील सड़कें उप्पर उतरे और अपनी मंग गी लेइयै उ'नेंगी तवी आह्ला पुल बी बंद करना पेआ। केह् मंग ऐ? की बार-बार सड़कें उप्पर इ'नें लोकें गी उतरना पवा करदा ऐ? इस सरबंधै च अस गल्लबात करा करने आं। साढ़े कन्नै न मन्ने परमन्ने दे वकील, समाजिक कार्यकर्ता बी हैन, बेबाकी कन्नै बोलदे न और बड़े समाजिक मुद्दें पर इं'दी पैनी नज़र होंदी ऐ और मुद्दे चुकदे बी हैन। मेरी मुराद ऐ शेख शकील। शकील साहब, सिद्धी लकीर च तुं'दा स्वागत। बहुत बहुत शुक्रिया सुरिंदर सागर जी थुआढ़ा। क्रीमी लेयर, तुस क्रीमी लेयर ओ और कनून उप्पर बड़ी पैनी नज़र के कनूनदान ओ तुस। तुसें गी बी सड़का पर उतरने पवा करदा, मुद्दा केह् ऐ? सुरिंदर जी, मुद्दा एह् ऐ कि वकील परेशान न। जिसलै वकील परेशान ते साढ़े जम्मू दी तुस ते परेशानियां दूर करदे ओ। में तां तुसें दस्सा ना कि वकील साढ़े परेशान न और प्लस साढ़े जम्मू दा सिविल समाज बी परेशान ऐ वकीलें दे कन्नै। अज्ज दी जेह्ड़ी हड़ताल जेह्ड़ी वकीलें कीती थी, में तुसें पैह्लें दस्सना कि मुद्दे केह् हे साढ़े। तुसें पता ऐ कि हाई कोर्ट चा कोई 40,000 मुकदमे जेह्ड़े सर्विस मैटर हे, ओह् कैट च चली गे, जेह्ड़ा नमां बनेआ, जिसी अस सैंट्रल एडमिनिस्ट्रेटिव ट्रिब्यूनल आखने, जेह्के सर्विस मैटर हे। कैट दी जेह्ड़ी बिल्डिंग ऐ, ओह् तुसें पता ऐ कि जित्थै पैह्लें अकाउंटेबिलिटी कमीशन होंदा हा डीसी आफिस दे कन्नै, लेकिन ओह् वर्चुअल मोड उप्परा चला दा ऐ। ठीक ऐ, इक ते ओह् सारें कोला बड्डी मुसीबत एह् ऐ कि उत्थै फिजिकल हेयरिंग नेईं स्टार्ट होआ दी, और कन्नै उत्थै फिजिकल हेयरिंग दी प्रॉपर बिल्डिंग बी नेईं ऐ। तुसें में साफ गल्ल, जगह नेईं ऐ। तुसें पता ऐ कि साढ़ी हाई कोर्ट च ज़्यादा कम्म गै सर्विस मैटर्स दा हा, और वकीलें गी उत्थै पुज्जना बी बड़ा मुश्कल ऐ, और ना ही इन्नी बड्डी उत्थै पार्किंग ऐ। औने जाने दा बी साधन नेईं ऐ। नेईं ऐ। दूसरी गल्ल एह् ऐ कि साढ़े 5 अगस्त 2019 दे बाद जिन्ने बी साढ़े इत्थै कमीशन हे, जि'यां ह्यूमन राइट्स कमीशन हा, इंफॉर्मेशन कमीशन हा, प्लस कंज्यूमर कमीशन जेह्ड़ा सारें कोला इंपॉर्टेंट ऐ, ओह् अदूं दे डिफंक्ट पेदे। ओह् कोई कमीशन इत्थै जेह्ड़ी कंज्यूमर दी जेह्ड़ी जिन्नी बी लिटिगेशन ऐ, ओह् सब बेकार होई गेई। ठीक ऐ। और दूसरी गल्ल जेह्ड़ी साढ़ी मेन डिमांड एह् ऐ कि इक प्लस जेह्ड़ा कोर्ट च रजिस्ट्रेशन वर्क होंदा हा, तुसें पता ओह् रेवेन्यू आह्लें कोल चली गेआ। ओह्दे आस्तै वकीलें दी बड़ी बड्डी डिमांड ही कि जां ते मेन कोर्ट कंपलैक्स च गै रजिस्ट्री होनी चाहिदी ऐ, ठीक ऐ। लेकिन फॉर the time being तुसें पता ऐ कि एक्सेलसियर लेन च जेह्ड़ी स्पैशल ट्रिब्यूनल आह्ली जेह्ड़ी परानी बिल्डिंग ऐ, उत्थै for the time being temporary कम्म ऐ, और ओह् जेह्ड़ी बिल्डिंग ऐ, ओह् में आखङ कि इनएडिक्वेट बिल्डिंग ऐ, और उत्थै ना कोई फैसिलिटी ऐ अफसरें गी बौह्ने गी ते ना ही जनता दे बौह्ने गी। तो अज्ज दा जेह्ड़ी साढ़ी मेन जेह्ड़ी डिमांड एह् ही कि इक कोर्ट दे बिच, कोर्ट दे परिसर दे बिच गै इक मल्टी स्टोरी इक बिल्डिंग बनाई जा, जित्थै कैट दी बिल्डिंग बी होए, प्लस जित्थै साढ़ा कंज्यूमर कमीशन बी हो, ठीक ऐ, और प्लस जेह्ड़े साढ़े बाकी जेह्ड़े कमीशन बनने न, भाएं सूचना दा कमीशन बनना ऐ, भाएं कंज्यूमर कमीशन बनना ऐ, एह् इक परिसर दे बिच होने चाहिदे न। और तुसें पता इस बेल्लै सुरिंदर जी, जम्मू च ट्रैफिक दी केह् सूरत हाल ऐ? अगर तुसें जानीपुर दा सर्विस मैटर करने आस्तै डीसी आफिस पुज्जना ऐ कैट च, ते क्या तुस फ्ही बडलै सवेला गै निकलना पौना। सवेले निकलना पौना। ते लेकिन फिर जेह्ड़े बाकी थुआढ़े लोअर कोर्ट च केस न जां जेह्ड़े हाई कोर्ट दे केस न, ओह् ते तुसें छड्डने पौने ना रब्ब दे राखी, जिसी आखदे न। तो इस्सै बास्तै वकीलें दी इ'यो कोशिश ऐ, इ'यो डिमांड एह् ऐ कि तुस, जमीन दी कोई कमी निं ऐ इत्थै जानीपुर, ठीक ऐ, इक कंपलैक्स तुस बनाओ, ठीक ऐ, उस्सै कंपलैक्स च तुस रजिस्ट्रेशन दा बी कम्म रक्खो, उस्सै कंपलैक्स च तुस कैट दी बी कोई सुनवाई आस्तै कोई इक बिल्डिंग बनाओ, उत्थै गै तुस इक कंज्यूमर कमीशन बी रक्खो, ह्यूमन राइट्स कमीशन बी रक्खो। बस एह् जेह्ड़े मुद्दे न, एह् अवामी मुद्दे न जेह्ड़े बार ने चुक्के दे न। और एह्दे आस्तै में तुसें दस्सां कि साढ़े बार दे प्रधान, साढ़ी जेह्ड़ी टीम ही, ओह् कोई 1.5-2 म्हीना पैह्ले एलजी साह्ब कन्नै बी मिले हे और एलजी साह्ब गी दरख्वास्त कीती ही कि एह् जम्मू दी जनता दे कन्नै, लिटिगेंट्स दे कन्नै जुड़े दे मुद्दे न, तो लिहाजा एह्दा कोई रिड्रैसल होना चाहिदा। अज्ज जेह्का प्रोटेस्ट कीता हा, ओह् इस्सै वास्तै हा कि क्योंकि कोई 1.5-2 म्हीने च कोई डेवलपमेंट नहीं होई। तो एह् किस्म दी अज्ज सरकार गी बार दी तरफा इक चेतावनी ही, एह् जेह्ड़ा प्रोटेस्ट ऐ कि भाई, एह् जेह्ड़े मुद्दे न, इं'दी तरफ कोई ध्यान देओ, ताकि बार गी कोई एजिटेशनल जेह्का पाथ ऐ, ओह् अडाप्ट नहीं करना पवै। शकील साह्ब, पढ़े लिखे दे लोक न, जेह्ड़ी तुं'दी अदालत दी, हाई कोर्ट दी परिसर ऐ, उत्थै बी अपनी आवाज़ बुलंद करी सकदे हे, पर उ'नेंगी तवी आह्ला पुल बंद करना पेआ। और उस कन्नै तुसेंगी पता भाई, जिस बेल्लै तवी आह्ला पुल बंद होंदा ऐ ते जेह्ड़ी आम जनता ऐ, उसी बी दिक्कतां होंदियां न। क्या कोई परिस्थितियां ऐसी बनी चुकी दियां न कि पढ़े लिखे दे लोकें गी बी ऐसा करने पवै जि'यां कि आम राजनीतिक पार्टियें दे वर्कर करदे न? सुरिंदर जी, में तुसेंगी गल्ल दस्सां, एह् इक सिंबालिक प्रोटेस्ट हा बार दी तरफा। और एह्दा जो बेसिक जो मकसद हा ना कि कोर्ट दे परिसर चा बाह्र निकलना, ओह् लोकें गी, जम्मू दे सिविल समाज गी एह् दस्सना हा कि भाई, असें अपनी तरफा जिन्नी कोशिश करनी ही, इक पार्लियामेंट्री तरीके कन्नै, मतलब, अथार्टीज़ दे कन्नै गल्लबात करनी। हून दिक्खो ना, एलजी साह्ब कोला बड्डा ते इत्थै कोई निं ऐ। जद एलजी साह्ब गी म्हीना 1.5 म्हीना पैह्ले साढ़े वफद मिलेआ, ठीक ऐ, उं'दी तरफा कोई रिस्पांस निं आया बार गी। ओह्दे बाद बार ने फैसला कीता कि अज्ज असें सिविल समाज च जरूर जाना ऐ। और जेह्ड़ा पुल दी जेह्ड़ी गल्ल ऐ ना, ओह् बेसिक साढ़ी जेह्ड़ी रैली ही, उसी कल्मिनेट गै उत्थै होना हा महाराजा हरि सिंह साह्ब दे स्टैचू उप्पर। उत्थै गै कोई पुल निं बंद कीता गेआ, कोई लोकें गी, जिसी आखदे न कि कोई इनकन्वीनियंस नेईं कीती गेई। एह् ते जस्ट एह् में आखा ना कि रैली दी शक्ल च, क्योंकि ओह्दे च मोटरसाइकिल बी हे, कारां बी हियां, साढ़े प्रधान होर बी हे, साढ़े यंग लायर दी टीम बी ही। तो बेसिक मकसद लोकें गी परेशान निं हा करना, जद के जम्मू दे सिविल समाज गी एह् सूचित करना हा कि अस थुआढ़ी आवाज़ चुक्की ऐ, अस लोकें च अज्ज आए आं कि भाई, तुसें एह् दस्सना असें कि भाई, सरकार ने साढ़ी गल्ल निं सुनी और समाज गी बी अस इन्वाल्व करना चाह्न्ने। तुसें दिक्खेआ कि जदूं बी जम्मू बार ने कोई बी मुद्दा चुकदे न जम्मू दे रिलेटेड, और तुसें दिक्खेआ कि ट्रेडर एसोसिएशनां जेह्कियां इत्थूं दियां चैम्बर ऐ, और प्लस होर बी जेह्ड़े इंटलैक्चुअल न जां साढ़ा सिविल समाज ऐ, बार हमेशा सारें कन्नै लेइयै चली। और तुसें पता ऐ कि जम्मू बार दी इक तारीख ऐ कि जम्मू दे सोशल, कल्चरल, पॉलिटिकल राइट्स जेह्के न, ओह्दी हमेशा अक्कासी जेह्ड़ी ऐ, ओह्दी बार ने कीती ऐ। शेख साहब, बार दी आवाज़ जेह्ड़ी ही, बड़ी बुलंद ही, और दो गै संगठन बड़े पावरफुल हे, बार एसोसिएशन जम्मू ते चैम्बर। पर अस दिक्खा करने आं कि 5 अगस्त दे बाद थमां कोई गल्ल मनोआ दी निं ऐ। जी। केह् कारण ऐ? आवाज़ बी थोह्ड़ी इन्नी बुलंद निं रेही, थोह्ड़ी इ'यां घट्ट होई ऐ। केह् पिच्छें कारण? सुरिंदर जी, में कोशिश करङ कि एह्दा बड़ा साफ जवाब दें। लीडरशिप दी कमजोरी ऐ। में तुसें साफ गल्ल दस्सां, बार च बेसिकली साढ़ी इक ऐसी आर्गेनाइजेशन ऐ जेह्ड़ी इक गुलदस्ता ऐ, जेह्दे च तमाम सियासी, समाजी जमात दे जेह्के लोक न, ओह् शामल न। लेकिन जिस बेल्लै अस बार च आई जन्ने ना, ते फ्ही उस बेल्लै कोई सियासी रौंह्दा नेईं। लेकिन साढ़े कुछ जेह्ड़ियां परिस्थितियां बनियां पिछले 4-5 सालें च, साढ़ी बार दी पोलिटिसाइजेशन जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी होई ऐ। की के जेह्ड़ी बार ऐ, जि'यां तुस दरबार मूव दी गल्ल लेई लैओ, एम्स दी गल्ल लेई लैओ, जिन्ने बी बड्डे प्रोजैक्टें दी गल्ल लेई लैओ, बार जिस बेल्लै बी बाह्र आई और गल्लां मनोइयां। बिल्कुल मनोइयां। दिक्खो, में तुसेंगी गल्ल दस्सां, क्योंकि हिस्टोरिक एजिटेशन लड़ेआ बार ने। डी के खजूरिया साहब साढ़े प्रधान हे ते दरबार मूव दा एजिटेशन लड़ेआ। और डाक्टर फरूक साहब आखदे हे कि दरबार जम्मू नहीं आना, ठीक ऐ, लेकिन बार ने, तुसें याद होना, कोई 60-65 दिन जम्मू लगातार बंद रेहा हा, ठीक ऐ। में जेह्ड़ा थुआढ़ा सोआल ऐ, में उसी अवॉइड नहीं करना चांह्दा। में तुसें एह् गल्ल आखङ कि बार दी, साढ़े वकीलें च कोई लड़ने च जज्बे दी कोई कमी नहीं ऐ, लेकिन कुछ सरकमस्टांसिस बार च ऐसे बनी गे, कुछ ऐसे लोक साढ़े बार दी लीडरशिप च आए, जिंदी सियासी वाबस्तगी ऐसी जमात कन्नै ही जेह्ड़ी पार्टियां उस बेल्लै पावर च हियां। बार दे जेह्ड़े सपाही हे, ओह् लड़न आस्तै त्यार हे। दिक्खो, साढ़ी बार कोला, जुडिशरी कोला रजिस्ट्रेशन खुस्सी लैती गेई। बार ने आखेआ, "असें लड़ना ऐ", ठीक ऐ, लेकिन अस कोर्ट कंपलैक्स दे बाह्र ते अस निकले गै निं, ठीक ऐ, और अल्टीमेटली जेह्की रजिस्ट्रेशन ऐ, ओह् रेवेन्यू कोल चली गेई। लेकिन अगर अस बाह्र निकले दे होंदे, अस सड़कें उप्पर आए दे होंदे और असें लोकें गी अस दसदे कि भाई, एह्दा नुकसान केह् ऐ, एह्दा फायदा केह् ऐ। अस, फौज त्यार ही लड़ने गी, लेकिन जेह्के साढ़े सरदार हे, उ'नें आखेआ, "नेईं जी, बाह्र निं निकलना तुसें।" तो में एह् गल्ल समझना कि अज्ज बी साढ़ी जेह्ड़ी जमात ऐ, ओह् कट्ठी ऐ, लेकिन इक मजबूत, जिसी में आखङ ना, लीडरशिप, ओह्दी, जि'यां कि साढ़े पैह्ले मेहता साह्ब हे, सदर होंदे हे, सेठी साह्ब बी साढ़े सदर हे, डी.के. खजूरिया साह्ब दा में नांऽ लेआ, ठीक ऐ, बड़े बड़े सरदार जोगिंदर सिंह, के.एल. सैहगल साह्ब, तीरथ सिंह ठाकर साह्ब साढ़े सदर रेह् न। इस किस्म दे लोक हे। और तुसें में दस्सां कि इक ऐसी बार ही कि, मतलब, में तुसें दस्सां कि तीरथ सिंह ठाकर साह्ब साढ़ी बार दे सदर हे और डी.डी. ठाकर साह्ब डिप्टी चीफ मिनिस्टर हे। और इस बार ने बेटे कोला अपने वालद दी सरकार दे खिलाफ रेजोल्यूशन पास कराया। तुस दिक्खो, इस बार दा हिस्ट्री केह् ऐ, तारीख केह् ऐ। लेकिन अज्ज में तुसेंगी गल्ल दस्सां, साढ़े वकार च कमी आई ऐ। तुसें बिल्कुल स्हेई गल्ल आखी ऐ। अज्ज साढ़े वकार च कमी की आई ऐ कि साढ़े जेह्ड़े अपने स्वार्थ न, अपने वैस्टेड इंटरस्ट न, ठीक ऐ। अदरवाइज में तुसेंगी गल्ल दस्सां कि चैम्बर ते बार एसोसिएशन जम्मू, एह् दोनों जम्मू दियां शान न, ठीक ऐ। अगर चैम्बर ते बार फैसला करी लैन ते सरकार दी केह् मजाल ऐ, म्हाराज, कि जम्मू दे समाज दी गल्ल निं मन्नन। अज्ज इक कोला इक आर्डर जेह्ड़ा साढ़े जम्मू दे खलाफ होआ दा ऐ, लेकिन अस बोलदे गै नेईं आं। लेकिन चलो, एह् बड़ी खुशाइन गल्ल ऐ कि साढ़ी बार अज्ज बड़ी देर बाद कोर्ट कंपलैक्स चा बाह्र निकली ऐ साढ़ी लीडरशिप। में मुबारकबाद पेश करना भारद्वाज साह्ब गी, उं'दे तमाम साथियें गी, साढ़ी नमीं टीम आई ऐ यंग लायर्स दी, में उ'नें बी मुबारकबाद पेश करना कि ओह् पैह्ली बारी इलैक्ट होने दे बाद हून जेह्ड़ी नमीं टीम आई ऐ, अज्ज ओह् सारे साथी साढ़े सड़कें उप्पर हे। और में तुसें फिर एह् गल्ल आखना चाह्न्नां कि जम्मू बार जेह्ड़ी ऐ, एह् साढ़े जम्मू दे मुद्दें दी गै तर्जमानी करदी ऐ। बार जम्मू दे गै मुद्दें दी तर्जमानी करदी ऐ। सांस्कृतिक मुद्दे होन, समाजिक मुद्दे होन, बार ने बड़ा अच्छा जेह्ड़ा रोल ऐ, ओह् अपना अदा कीता और जेह्ड़े मुद्दे हे, ओह् हल बी होए। तो क्या शकील साह्ब, बार उप्पर भलेआं गै इन्नी राजनीति आई गेदी ऐ कि ओह्दी जेह्ड़ी चूड़ी ऐ, ओह् बी घटोआ दी ऐ जां घटोई जा करदी ऐ? और अग्गें बी इ'यां गै होग भाई, इ'यै चूड़ी घटोई दी होग ते फिर छोटे मोटे मुद्दे बी लेइयै तुसें गी फिर तवी आह्ले पुल आह्ली बक्खी औने पौग जां शैह्रें नगरें च परतियै पूरे बजारै च फिरना पौग? सुरेंद्र जी, में तुसें गी गल्ल दस्सां, अज्ज इक बड़ा शैल और बड़ा स्ट्रांग मैसेज बार ने दित्ता ऐ सरकार गी। और मिगी लगदा कि अगर सरकार गी एह् गल्ल समझी लैनी चाहिदी ऐ कि जिसलै काला कोट पाने आह्ले जिसलै सड़क उप्पर आई जान, एह् कोई शैल गल्ल नेईं ऐ। में तुसें इक गल्ल दस्सां कि तुसें दिक्खेआ कि लाहौर चा जलूस कड्ढेआ वकीलें, ते परवेज़ मुशर्रफ डिक्टेटर हा, जरनैल हा। तुसें पता कि पाकिस्तान च डैमोक्रेसी वकीलें रिस्टोर कराई, और तुसें पता कि वकीलें दा केह् कंट्रीब्यूशन साढ़े देश दी आज़ादी दी लड़ाई आस्तै बी। और अगर अज्ज वकील जम्मू दे अगर सड़कें उप्पर आए न, ते मिगी लगदा एह् सरकार गी इक बड़ी बड्डी चेतावनी ऐ, बड़ा बड्डा सिग्नल ऐ कि जम्मू दे मुद्दें गी ते वकीलें दे मुद्दें गी ते जेह्ड़े पब्लिक इशूज अज्ज जेह्ड़े बार ने रेज कीते, अगर सरकार ने एह्दा हल नेईं तुप्पेआ, ते तुस दिखगेओ, एह् लड़ाई जेह्ड़ी ऐ सिर्फ जम्मू दी गलियें च निं सीमत रौह्नी ऐ, एह् पूरे जम्मू खित्ते दी लड़ाई बनी जानी ऐ। में तुसें दस्सी देआं, सुरिंदर जी। धन्नवाद जी। वकीलें दी मंग गी लेइयै, वकील अपनी मंग गी लेइयै, कनून दी लड़ाई लड़ने आह्ले अपनी मंग गी लेइयै सड़कें उप्पर उतरन, एह् कोई शैल गल्ल निं होंदी ऐ। की के जि'यां शकील साह्ब ने आखेआ ऐ कि एह् मुद्दें दी लड़ाई जेह्ड़ी ऐ, एह् सिर्फ जम्मू दे बजारें तक्कर गै सीमत निं होग, एह् जम्मू खित्ते तक्कर जाग, एह् बी कोई शैल गल्ल निं ऐ। और मुद्दा कोई बी होऐ, नबेड़ा होई जंदा, लेकिन थोह्ड़ी हारी सोचने दी जरूरत ऐ।